प्रिय प्रभुंकर पिला माने प्रभुंक सहित कथबार्ता करने प्रार्थना करने एपरी निर्दिष्ट कौन सी समय किछि नाही। किंतु तमे जेतेबेले सज्जर उठ प्रभात समय रे दिन जाक तुमर सबकिछि परिस्थिति को नहीं सकाळु प्रभुंक पाखरे तमे मागिबा प्रार्थना करिबा जहाँकि आज दिनटा प्रभु तमे जो प्रकार घटाउछ तम हस्तरे मो समर्पण करुअछि। हाँ प्रभु से प्रिय भाई और भौणी माने सकाळु जो उठिकी जो प्रार्थना कर ताहा प्रभु को तमे सिद्ध कर। तुमर जीवन जहाँ किछि तमे तमे चलिबारे उठिबारे बसिबारे तमे कार्य करिबारे तमे बाहर जिबारे घर रहिबारे सब किछि परिस्थिति रे तमे प्रभु को समर्पण कर तम जीवन को। आस प्रार्थना करिबा। स्वर्गस्थ पिता तुम्हें बहुत प्रभु तुमर प्रेम दया कृपा दे आज आम मान को प्रभु तुम्हें बंचे रखी अछ। तुमर प्रेम अनंत काल स्थायी परमेश्वर अट प्रभु। हाँ प्रभु आज आम जीवन रे प्रभु जहाँ किछि मागु जहाँ किछि करू जहाँ किछि आम जीवन रे घटुची सबू तुमर प्रभु से आश्चर्य क्रिया कर्म द्वारा ही हो प्रभु। हाँ प्रभु बसबारे उठिबारे चलिबारे कार्य करिबारे सब परिस्थिति रे तुमर हस्त रख प्रभु। विश्वास रे बढ़िया को दियो बापा। जहाँ किछि आमे मागु अछु प्रार्थना करी ताहा पाई अछु बोली विश्वास करबा को दियो प्रभु। हाँ प्रभु मार्क लिखित सुसमाचार 11:24 पदरे प्रभु तमे लेखी अछ प्रभु जहाँ की तमे जहाँ की प्रार्थना करी मागो ता सत्य रे पाई अछ बोले विश्वास कर से पाइब। हाँ प्रभु वाक्य को माध्यम रे रखी सब किछि परिस्थिति प्रभु धैर्य सह आमे रही पारिबो। केवल प्रभु ए जगत रे प्रभु आमर एकमात्र बल प्रभु तुमे तमर वाक्य प्रभु। हाँ बापा आज आमर कष्ट दुख प्रभु काहा को भी कहू सी आमर कष्ट सुनती किंतु आमको साहाय्य करबा परमेश्वर केवल तमे प्रभु। तमे जगत रे रहिला बेले प्रभु तम बापांकर पितांकर इच्छा साधन करुथुला प्रभु। सेही रूपे आज प्रभु तम द्वारा तम पितांकर से परमेश्वर को छामुरे प्रभु जो प्रकार आमर कथबार्ता आमर चालीचलनी आमर सब किछि क्रिया प्रभु महिमा प्रभु जो प्रकार पाहिबे प्रभु से ही प्रकार परमेश्वर को इच्छा अनुसार चलवा को दियो प्रभु। तम बापांकर कथा तमे जो प्रकार शुणुथुल आम मानंको मध्य सेही परि प्रभु तमे गाइड कर प्रभु। तमे धर बापा तम हस्त द्वारा प्रभु आमको धरी रख ए सकाळ समय प्रभु ए प्रभु पहांत्या समय ए 3:30 समय रे प्रभु तमे आम प्रार्थना सुन आम प्रार्थना को प्रभु। हाँ प्रभु एपरी समय निर्धारित किछि नाइ जो समय रे भी तुमको आम डाकी पारिबो कथा होई पारिबो बापा। हाँ पिला जेतले चाहे बापा को सब परिस्थिति रे ताको जेतले जोड़ा दरकार सेतले बापा मते दियो बोली मांगी पारिबो एपरी अधिकार हमको देई अछ बापा तमर संतान करी अछ प्रभु। आज प्रभु मु मागु अछि प्रभु जेतिकी ए दुनिया रे प्रभु लोक तुमको जानी नाहंती चिन्नी नाहंती प्रभु कौन पाई जगत को आसिले प्रभु अजनता बाबरे केते लोक प्रभु 3टी मेख खंड 2टा काठ खंड को से छड़े पारलानी कि से भगवान की बोली कहउचंती किंतु ए जगत रे तमे जो आश्चर्य कर्म मान करिचंती सेही कथा के उठो नांती बापा। 12 वर्षर प्रभु रक्तस्राव रे पड़िथिबा स्त्री को तमे उठाई अछ कुष्ठ रोग को तम हस्तरे छुई सुस्थता देई अछ। हाँ प्रभु अंध लोक को तमे आखी देई अछ छोटा लोक को तमे चले अछ 4 दिन मृत लाजर को तमे उठाई अछ एपरी बहुत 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 साक्ष्य। हाँ प्रभु भूत मान को छड़ाई अछ ए प्रकार विषय कौन सी विषय कहू नाई बापा किए भी कहू नांती प्रभु केवल सी जदि परमेश्वर होइतिले से मरी थांता कि लोक ताको मारी पकई थांते कि बोली कहउछंती बापा। आज समाधान प्रभु आमे देले मध्य लोक बुझिबा परिस्थिति रे नाहंती एतिकी आश्चर्य कर्म करिबा लोक माई ताहा संभव अटे किंतु से जगत को कौन पाई आसीथिले प्रभु तमे कौन पाई आसीथिलो ए
ଏ ଜଗତକୁ ତାହା ଲୋକ ଜାଣିବାକୁ ପ୍ରଭୁ ଇଚ୍ଛା କରୁନାହାନ୍ତି। ଆଜି ଆମ ପାପ ପାଇଁ, ଆମ ପାପରେ ପ୍ରଭୁ ଆମେ ମରୁଅଛୁ। ପ୍ରତ୍ୟେକ ମଣିଷ ପାପରେ ମରୁଅଛି। ସେ ଦିନେ ନା ଦିନ ମରିବ ଏଇ ଜଗତରେ, କିନ୍ତୁ ଆତ୍ମିକ ଜୀବନରେ ବଞ୍ଚିବାର ଅଛି, ସ୍ୱର୍ଗ ରାଜ୍ୟ ସେ ଯିବାର ଅଛି ବୋଲି ଗୋଟେ ଆଶାରେ ପ୍ରଭୁ ଆଜି ପରମେଶ୍ୱର ତାଙ୍କ ଅଦ୍ୱିତୀୟ ପୁତ୍ରଙ୍କୁ, ତୁମ୍ଭକୁ, ଯୀଶୁଙ୍କୁ ଏ ଜଗତକୁ ପଠାଇ ଅଛନ୍ତି। ବାପା, ତୁମ ରକ୍ତରେ କେବଳ ପ୍ରଭୁ ଆମର ସବୁ କିଛି ପାପ କ୍ଷମାର ଶକ୍ତି ଅଛି ପ୍ରଭୁ। ସେଇଥିପାଇଁ ତମେ ଜଗତକୁ ଆସିଅଛ। ସେଇଟା ଏକ ତମର କଳ୍ପନା ଯୋଜନା ଥିଲା। ଏ ଜଗତରେ ଯେତିକି କୌଣସି କାମ ତମେ କରିଅଛ ସବୁ ତମ ବାପାଙ୍କ ଇଚ୍ଛାରେ ଥିଲା, ପରମେଶ୍ୱରଙ୍କର ଇଚ୍ଛାରେ ଥିଲା। ସେ ସବୁ ଘଟେଇ ତମେ ପ୍ରଭୁ ନିଜ ସ୍ଥାନକୁ ଫେରିଅଛ। ତାହା ଲୋକମାନଙ୍କୁ ଜାଣିବାକୁ ଦିଅ। ତମର ଶକ୍ତି କ'ଣ ଦେଖେଇ ଦିଅ ପ୍ରଭୁ। ହଁ ପ୍ରଭୁ, ଏ ଜଗତରେ ପ୍ରଭୁ ଥମା ଯୋଉ ପ୍ରକାର ତମର 12 ଜଣ ଶିଷ୍ୟ ମାନଙ୍କରେ ଥମା ଜଣେ, ସେ କ'ଣ କହିଥିଲା? ପ୍ରଭୁ, ତମେ ସତ୍ୟରେ ମୃତ୍ୟୁରୁ 3 ଦିନ ପରେ ଉଠିଅଛ, ତାହା ମୁଁ ବିଶ୍ୱାସ କରିପାରୁନାହିଁ। ମୁଁ ଗୋଟେ ଥର ସେ ତମର ହାତର ଯୋଉ କଣ୍ଟା ବଡ଼ା ହେଇଛି, ସେ କଣ୍ଟାର ମାଡ଼ ଭିତରେ ଆଙ୍ଗୁଳି ପୁରେଇ ଦେଖିବି, ତାପରେ ହିଁ ମୁଁ ବିଶ୍ୱାସ କରିବି ଯେ ତମେ ସତ୍ୟରେ ଉଠିଅଛ। ତମ ପାଖରେ ରହିବା 12 ଜଣ ଶିଷ୍ୟ ମଧ୍ୟରୁ ଜଣେ ଯଦି ବିଶ୍ୱାସ କରିପାରିଲାନି, ଆଜି ଜଗତ ପକ୍ଷରେ ତାହା ପ୍ରଭୁ ଅସମ୍ଭବ, କିନ୍ତୁ ତମେ ସମ୍ଭବ କରୁଅଛ। ସେହିପରି ଥମାକୁ ତମେ ଇଏ ପ୍ରଭୁ ଆମର ଇଣ୍ଡିଆକୁ ପ୍ରଥମରେ ସିଏ ଆସିକି ସୁସମାଚାର ପ୍ରଚାର କଲା। ପ୍ରଥମରେ ପ୍ରଭୁ ଇଣ୍ଡିଆକୁ ସେ ପ୍ରବେଶ କଲା। କେରଳାରେ ସେ ପ୍ରଭୁ ପ୍ରଚାର ଷ୍ଟାର୍ଟ କଲା। ପ୍ରଭୁଙ୍କ ବିଷୟରେ ଜଣେଇବା ପାଇଁ, ତୁମ ବିଷୟରେ ଜଣେଇବା ପାଇଁ ସିଏ ଆସିଅଛି। ଏପରି ବ୍ୟକ୍ତିକୁ ତମେ ପରିବର୍ତ୍ତନ କଲ। ହଁ ପ୍ରଭୁ, ତମ ପାଖରେ ରହିବା ଲୋକ ହିଁ ତମକୁ ଜାଣିପାରିଲେନି, ଚିହ୍ନି ପାରିଲେନି, ପରେ ପଶ୍ଚେଇଲେ ପ୍ରଭୁ। ସେଇଥିପାଇଁ ଆଜି ସମୟ ଥାଉ ଥାଉ ଆମେ ଯୋଉ ପ୍ରକାର ଉଠିବୁ, ଯୋଉ ପ୍ରକାର ତମର ସେଇ କୃଷିୟ ଶକ୍ତିକୁ, ସେଇ ରକ୍ତକୁ ବୁଝିପାରିବୁ, ପ୍ରତ୍ୟେକ ମଣିଷକୁ ଛୁଇଁ ଦିଅ ପ୍ରଭୁ। ଆଜି ମତେ ଛୁଇଁ ଅଛ, ମୋ ଚାରି ପାଖରେ ଥିବା ଲୋକମାନଙ୍କୁ ଛୁଇଁ ଦିଅ।